अस्सलाम वालेकुम। अॼु आहे सूमर 13 सितंबर, यादि नथो अचे सॉरी। सो अॼु सूमर आहे ऐं मां अॼु जो ही व्लॉग शुरू कयां थी। हिन महिल 1 थियो आहे मंझंदि जो ऐं आज़ानूं अचणु शुरू थी वियूं आहिनि, त मूं सोचियो त कुझु वीडियो खे स्टार्ट कयां हिन व्लॉग खे अॼु। ऐं उन खां पोइ जेको आहे अॻियां जीअं जीअं मुंहिंजो ॾींहुं गुज़रंदो तीअं मां तव्हां सां शेयर कंदमि। सुबुह खां छा कयो अथमि, सुबुह खां मूं 3 वीडियोस ठाहियूं टुक जूं, जेके सिंधी टुक जा मुंहिंजा हलनि था लेसन्स। त 3 पहिरियों ठहियल हुयूं, 3 ठाहियूं। वरी उन्हनि मां हिकिड़ी जेका एडिट करे मां अपलोड बि कई आहे, त उन में मुंहिंजो कुझु टाइम लॻो। ऐं 2 कलाक एक्स्ट्रा निंड कई, उहो बि टाइम लॻो, उहो बि ज़रूरी हो। छो त मां कल्ह जेको संडे बाज़ारि वई हुयमि, मूंखे उनजो इलाही थक थियो, त मां सुबुह जो नमाज़ वग़ैरह पढ़ण खां पोइ जेको बि थींदो आहे रूटीन 7-8 बजे वरी ॿीहर सुम्ही पियमि, उथियमि त वरी पोइ वीडियोस ठाहियमि। ऐं हाणे सोचियमि त सभिनी खां पहिरियों जेको आहे मां तव्हांखे उहा शॉपिंग ॾेखारियां जेका कल्ह मां संडे बाज़ार मां करे आयसि। ठीकु आहे, सो पहिरियों उहा शॉपिंग मां तव्हां सां शेयर कयां थी। हीअ आहे उहो सामान जेको मां हिकिड़ी छोकिरी जी शादी लाइ वरितो आहे, पर डिनर सेट मां 2 वरिता छो त अवेलेबल हुया। त जेको लास्ट वीक मां देॻड़ियूं वग़ैरह जंहिं छोकिरी लाइ वठी आई हुयमि, उनजी शादी में अञा थोरो टाइम आहे, त हिकिड़ो डिनर सेट मां उनजे लाइ बि वठी आयमि छो त अवेलेबल हुया। मूं चयो हाणे बार बार जेको आहे सामान ॿाहिरि खणणु मुश्किल आहे। सो हिकिड़ो आहे ही डिज़ाइन, ही इन छोकिरीअ जे लाइ आहे जंहिंजी मां कल्ह शॉपिंग करणु वई हुयसि। ठीकु आहे, ही कंप्लीट प्लास्टिक जो डिनर सेट उनजे लाइ वरितो आहे। ऐं उनखां पोइ जंहिंजे लाइ मां पहिरियों सामान वरितो उनजे लाइ ही डिनर सेट वरितो आहे। ही बि कंप्लीट डिनर सेट आहे, हिन में चमचा वग़ैरह हर शइ जीअं हूंदा आहिनि अक्सर मिलनि था पिया, इहे वरिता आहिनि। ऐं हीअ सिर्फ़ु हिकिड़ो जेको आहे ॿी छोकिरीअ लाइ आहे, बाक़ी जेको सामान आहे उहो हिकिड़ी साॻी छोकिरीअ लाइ आहे जंहिंजे लाइ मां कल्ह वई हुयसि। स्टील जो हिकिड़ो थाल आहे, हीअ सॉस पैन वरितो, हीअ फ्राइंग पैन वरितो। फ्राइंग पैन में थोरा दाग हुया त हुन मूंखे चयो त हिन में बारिश जो पाणी पइजी वियो आहे, तंहिंजे करे हिन जी क़ीमत इलाही सारी घटि कई, त मूं चयो सही आहे। उनखां पोइ हीअ जंहिं छोकिरीअ ॾे सामान वेंदो उन्हनि जी माउ ॿनियुनि में कमु कंदी आहे, सफ़ा ॻोठ में रहंदा आहिनि, इंतिहाई ग़रीब आहिनि, त उन्हनि जे लाइ मां गिलास ऐं जग बि स्टील जा वरिता छो त उहो पसंदि बि इन्हनि खे कंदा आहिनि घणो, ऐं हे शइ उन्हनि वटि हलंदी बि। त हीअ 2 गिलासनि जे अंदरि आहिनि ऐं 4 गिलास ही साम्हूं पिया आहिनि। ऐं उनखां अलावा हीअ वरितमि मां हिकिड़ो चांहि कढण वारो, इनखे अलाए छा चइबो आहे, ऐं हीअ कफ़गीर आहे, ऐं हीअ टर्नर आहे, ऐं हीअ जेको आहे ॾोई आहे केवी आहे, इहे वरितमि। उनखां पोइ 6 मग वरितमि। मग त उते ॾाढा लाइट कलर जा सुठा बि पिया, पर मां हुननि जे हिसाब सां ही ब्राइट कलर जा जेके 6 मग वरिता आहिनि, इन्हनि खे मां पंहिंजो को बॉक्स खणी हुन में पैक कंदसि। उनखां सवाइ ही प्लास्टिक जूं कुझु शयूं, ॾिसो ही शयूं न मां छोकिरियुनि खे ज़रूरु वठी ॾींदी आहियां। ही जीअं 3 प्यालनि जो सेट आहे, ठीकु आहे, ही 3 बास्केट्स जो सेट आहे। अञा कुझु शयूं रहनि थियूं जेके असां वरी ट्यूसडे ते बाज़ारि लॻंदी त उन मां वरी वठी ईंदासीं। त इन सां छा थींदो आहे, हिकु त ही शयूं नज़र ईंदियूं आहिनि, ॼण सामान हिकिड़ो वधंदो आहे। ॿियो ही तमामु घटि पैसनि में थी मिलंदी। पहिरियों त 100 रुपए जो सेट हूंदो हो, हाणे इहो 150 जो थी वियो आहे। त ही मूं वरितियूं आहिनि। ऐं ॿियो त ही हिकिड़ी इंतिहाई कम जी शइ आहे, ही सब्जी भाॼियूं रखण जे लाइ, कुझु बि रखण जे लाइ, बॉक्सिस घर में ॾाढा किचन में कमु था अचनि, त इहे वरितमि। 2 ही वरितमि देॻड़ियूं, ठीकु आहे, 2 देॻड़ियुनि जो ही सेट वरितो। ऐं छो त हिन सां गॾु मां सॉसपेन ऐं फ्राइंग पैन बि वरितो आहे, त सम्झो जहिड़ी तरह ही चैन जो सेट थी वियो। ऐं उनखां अलावा ही ट्रॉल वरितमि हिकिड़ो वॾी साइज़ जो, ठीकु आहे। ही पर्स वरितो, सेल लॻल हूंदी आहे, सस्ता पर्स मिलंदा आहिनि, पर सुहिणो ब्राइट हो, कुंवार जे लाइ त फ़िलहालु ॾाढी सुठी शइ थींदी। हिकिड़ो ही नेट जो वॻो वरितमि, हिन में ग्लिटर लॻल आहे। ऐं हीअ कोई अलाए मलाई छा था चवनि, अलाए मलाई कहिड़ो कपिड़ो पिया चवनि, मां रेशमी कपिड़ा न पाईंदी आहियां, पर मूं हुननि जे ॻोठ जे हिसाब सां करे इहो वरितो। त हिन में ही कमीज़ ऐं शमीज़ आहे, ऐं ही रओ आहे, ऐं ही सलवार जो कपिड़ो आहे। त हिकिड़ो इहो सूट वरितोमांसि। हिकिड़ो वरितमि हे सूट, हीअ जॉर्जेट टाइप कोई कपिड़ो आहे, हीअ कमीज़ आहे, हीअ उहो ई मलाई मटीरियल आहे जेको उनजी सलवार आहे, हीअ जॉर्जेट जो हिकिड़ो रओ आहे। त मूंखे हे कलर्स बि सुठा लॻा ऐं रेशमी कपिड़ो आहे त हीअ हलंदो बि इलाही। माना हीअ मां उहो थी ॾेखारियां जेको बाज़ारि मां वरितो आहे। ऐं पोइ हुन छोकिरीअ खे कंप्लीट करे असां छा छा ॾींदासीं उहो वरी वीडियो मां अलॻि ठाहींदमि, त तव्हां उन में ॾिसी सघंदो। हीअ ॾिसो ज्वैलरी वरितमि, कोई ही जेके इयररिंग्स आहिनि, ॾिसो ही ॾाढा मूंखे सुठा लॻा। ऐं ही हिकिड़ो चमकीलो केचर वरितमि, क्लिप हिकिड़ो ही ब्लैक वरितमि। ही 2 मुंडियूं वरितियूं, ॾाढियूं मूंखे प्यारियूं लॻियूं, थोरी लूज़ वरितियूं, हाणे मूंखे अंदाज़ो न हो हुनजे हथ जो,
चूड़ियुनि में बि जेके मूंखे वॾियूं नज़र आयूं उहे वरितियूं। सो इहा शॉपिंग आहे हुन छोकिरीअ जे सिलसिले जी। पंहिंजे लाइ मां छा वरितो, पंहिंजे लाइ मूं हे 3 प्यालियूं वरितियूं स्टील जूं, छो त असां हिननि में जीअं रोज़मर्रा घर में ॾही था खाऊं या नंढी नंढी का बि शइ जेका असांजी कम वारी आहे, ख़ैर सां सदोरी सॼनि प्यालियुनि जूं जेके शीशे ऐं चीनीअ जूं चिथड़ियूं लाहे छॾियूं अथई। मूं चयो आईंदा असां स्टील जे थान में खाईंदासीं रेगुलर। हीउ प्यालो वरितमि हिकिड़ो, छो त असां मलाई फ्रीज़र में जमा कंदा आहियूं, रोज़ जी रोज़ जेका निकिरंदी आहे उहा असां फ्रीज़र में विझंदा वेंदा आहियूं। ऐं उनखां पोइ हीउ कट पीस मां हिकिड़ो टॉल वरितमि, ठीकु आहे। हिन जो हिकिड़ो किनारो कटियल आहे ऐं अहिड़नि टॉलनि खे कटे मां ॿारनि जा टॉल ठाहींदी आहियां पाण, पाइपिंग हणी। मुंहिंजी इहा वीडियो बि हिकिड़ी मौजूदु अथव जंहिंमें मां टॉलनि जी डिज़ाइनिंग सेखारी आहे। त ॾाढो प्यारो कलर हो, त मुंहिंजूं 2 शहज़ादियूं नंढड़ियूं मूंखे यादि आयूं, त मूं चयो हिन कटे 2 टॉल ठाहींदमि, उन्हनि जे लाइ हिन ते कुझु डिज़ाइन बि ठाहींदमि। सो इहा थी वई उहा ख़रीदारी जेका मां कल्ह संडे बाज़ार मां कई, ठीकु आहे। सो इहा मंडे ते तव्हां सां मां शेयर करे रही आहियां। सो इन खां पोइ हाणे वेंदमि निमाज़ पढ़णु, पोइ किचन में वञिणो आहे, लंच ठाहींदमि ऐं उनखां पोइ कंटिन्यू कंदासीं जीअं जीअं मां कमु अॻियां कंदमि तव्हां सां शेयर कंदी वेंदमि। मां किचन में अची वई आहियां, टाइम थियो आहे 2:30 ऐं बुख बि लॻी आहे ज़ाहिर आहे, मानी में हाणे थोरी देरि लॻंदी। सो मां हिकिड़ो सूफ़ कटे रखियो आहे, गॾु गॾु इहो बि खाईंदी वेंदमि। ऐं हिते जेको आहे मां तयारी थी कयां ॿोड़ जी। हीअ मां ठाहियां थी ग्वार ऐं मच्छी। सो असांजे घर में मर्द ग्वार न खाईंदा आहिनि, तव्हांजो छा ख़्यालु आहे, तव्हां वटि खाईंदा आहिनि? हिन महिल मां लंच में बि हिन लाइ थी ठाहियां जो मुंहिंजो पुटु हिन महिल न हूंदो आहे लंच ते, त मां आहियां, सुरहाणा ऐं असांजी कम वारी माई आहे, त 3 माण्हू असां आहियूं। अगरि बची बि पवंदो हिन मां त जेको आहे उहो कमु अची वेंदो, सुभाणे या राति में असां खाई छॾींदा आहियूं। मच्छी जा ढिघा पीस आहिनि त हिनखे मां नंढा कंदमि कटे। सो हिन जी मां अलॻि सां रेसिपी जी वीडियो ठाहियां थी, उहा हिन ब्लॉग में शामिलु न हूंदी ऐं रेसिपी ठाहिण खां पोइ वरी कंटिन्यू कंदमि इनशाला। हाणे लंच असांजो ठही वियो ऐं हीअ अरबियूं, असां अरबियूं चवंदा आहियूं घर में, कचालू बि चइबा आहिनि। इहे गिदामड़ी वारा ठाहिया आहिनि ऐं हिननि जी रेसिपी बि मौजूदु अथव मुंहिंजे चैनल ते। ऐं जेकॾहिं मुंहिंजो ख़्यालु आहे मां हिन जो जेको लिंक आहे उहो ॾेई छॾींदमि डिस्क्रिप्शन बॉक्स में, तव्हां उहो चेक करे वठिजो। ऐं हिन पासे हिते खीर गरम करे रखियो आहे, प्यालो बि कढी रखियो आहे, हिन जी ॾही ठाहींदासीं। सो मानी खाई हिन जी ॾही बि ठाहींदमि, उनखां पोइ वरी तव्हां सां मिलूं था। लंच करण खां पोइ लंच करे ॾही बि ॼमाए आयमि ऐं हीअ जेके मेरे रिलियूं मां धोतियूं जेके स्टोर मां लाहे आई हुअमि, त उन्हनि मां हिन रिलीअ जी सिलाई खुली वई। तव्हां ॾिसो हिन जी आउटसाइड जी जेका सिलाई आहे, चौधारी मां हिनखे ॿीहर सिलाई कई आहे ऐं हितां थोरो वधीक डैमेज हुयो त हिनखे मां मशीन सां ई टोपा ॾेई छॾिया आहिनि। ऐं वजह इहा आहे हिनखे रिपेयर करण जी, त जीअं मूं तव्हांखे पहिरियों बि ॿुधायो त अहिड़ियूं नरम ऐं हल्कियूं रिलियूं जॾहिं असां हेठि हंधि विछाईंदा आहियूं त पोइ गदनि जे हेठां अहिड़ियूं सनियूं रिलियूं विछाईंदा आहियूं त जीअं गदा मेरा न थियनि ऐं पोइ हिननि रिलियुनि खे धोइणु आसानु हूंदो आहे। ऐं ॿियो त कॾहिं कॾहिं जीअं घणा माण्हू हुजूं हेठि वेही मानी खाऊं, तॾहिं बि असां रिली विछाईंदा आहियूं, पोइ उन मथां दस्तरख़्वान विछाईंदा आहियूं, त असांखे ॾाढी सहूलियत थी वेंदी आहे। ऐं हीअ ॾाढो मुंहिंजो फेवरेट डिज़ाइन हो, तमामु पुराणो आहे, रेशमी कपिड़ो आहे, इन करे कपिड़ो कोन थो ॻरे, बाक़ी हिन जा टाका ॻरी विया जेके मूं हिनखे ॿीहर हया आहिनि। उनखां पोइ हिन जी रिपेयर कई अथमि। हीअ मुंहिंजो दस्तरख़्वान सम्झो मल्टीपर्पज़ हिकिड़ो कपिड़ो आहे, कॾहिं असां दस्तरख़्वान करे विछाईंदा आहियूं, कॾहिं कंहिं शइ खे कवर कंदा आहियूं। हिन ते बि हिकिड़ी नायलॉन जी लेस लॻल हुई जेका फटी वई, त मूं उहा लेस कढी हिन जी बि ओटी वराए छॾी। सो इहे कम बि कॾहिं कॾहिं ज़रूरी आहिनि। हीअ आहे मूं वटि हिकिड़ो कपिड़ो सिंगल बेड जी चादर जो, त हिकिड़ी छोकिरी जंहिंजे लाइ मां ॾाज जो सामान जमा थी कयां, उनजे लाइ हीअ जेको आहे चादर विहाणो कटे रखियो अथमि 6, ठीकु आहे। ऐं हीअ चादर कटे रखी आहे। हीअ कपिड़ो काफ़ी टाइम खां बसि आयो हो किथां कंहिंजे तरफ़ां, पियो हो, कंहिंजे कमु न पियो अचे। ऐं सदाईं ॿियनि छोकिरियुनि खे असां जेके ॾाज जो सामान ॾींदा आहियूं त डबल बेड जूं ई चादरूं ॾींदा आहियूं, पुराणा सुराणा बि हू पलंग वठंदा आहिनि। हे वेंदियूं ॻोठ में जेके बिल्कुलु ॿनियुनि जे पासे थियूं रहनि, हिकिड़े कचे ॻोठ में, उन्हनि वटि खटूं आहिनि। त हीअ सिंगल बेड जी चादर हिकिड़ी त मां जेका वठी ईंदमि इनशाला, ऐं ॿी मूं सोचियो त हीअ कपिड़ो पियो आहे त मां पाण ई हीअ विहाणे जी 6 सिबंदमि, अॼु कटे रखी आहे। सो हाणे इहो कमु थींदो। महिल 4:30 थिया आहिनि, मां सिलाई अध में छॾे ॿाहिरि अची वई आहियां ऐं बारिश थी थिए, अचानक सां झुड़ थियो, अचानक सां मींहुं वसणु शुरू थी वियो। ऐं मथे जेको मां स्टोर साफ़ु कयो त 2 खटूं मुंहिंजो अञा ताईं ॿाहिरि पियूं, ऐं जेके फोम जा गदा हुआ उन्हनि जा बि कवर लाइ मां उस में छॾे ॾिना, त मां मथे ई वञी कंहिं वक़्तु उन्हनि खे जेका नवां कवर चाढ़ींदमि। सो तकड़ में मथे अञा ताईं सहिकां थी, खटूं फोल्ड करे ऐं स्टोर में रखियमि, गदा बि बसि ईअं स्टोर में उछले आई आहियां।
सुराण खे लाइ वठी वियमि जो हेठि असांजी जेके कम वारी माई आहे उहा थां पई धोए त ज़ाहिर आहे असां घर अकेलो न पिया छॾे सघूं, त ही तेज़ तेज़ मींहुं वसणु शुरू थी वियो आहे। अलाह जी रहमत आहे, शल रहमत ई रही। ऐं हिते बि मूंखे ॾाढो सारो कमु आहे। हिकिड़ो ॾींहुं जो व्लॉग मां सॼो हिन पंहिंजे पधर में ठाहींदसि, छो त हिते इलाही सारा कम अहिड़ा आहिनि पेंडिंग में जेके मूंखे ज़रूरु करणा आहिनि। हाणे लंच असांजो ठही वियो ऐं ही अरबियूं, असां अरबियूं चवंदा आहियूं घर में, कचालू बि चइबा आहिनि। इहे गिदामड़ी वारा ठाहिया आहिनि ऐं हिननि जी रेसिपी बि मौजूदु अथव मुंहिंजे चैनल ते। ऐं जेकॾहिं मुंहिंजो ख़्यालु आहे मां हिन जो जेको लिंक आहे उहो ॾेई छॾींदमि डिस्क्रिप्शन बॉक्स में, तव्हां उहो चेक करे वठिजो। ऐं हिन पासे हिते खीर गरम करे रखियो आहे, प्यालो बि कढी रखियो आहे, हिनजी ॾही ठाहींदासीं। सो मानी खाई हिनजी ॾही बि ठाहींदमि, हुन खां पोइ वरी तव्हां सां मिलूं था। चादर हीअ मां सिबी छॾी आहे, हीअ ॾिसो हीअ विहाइण जी छव रेडी आहे ऐं चादर जा बि किनारा मूं वराए छॾिया आहिनि। सो इहा हिकिड़ी थी वई चादर। हिकिड़ी इनशाला सुभाणे वरी बाज़ारि वेंदमि त वठी ईंदमि, ॿ त ॾींदी आहियां कम अज़ कम। ऐं कपिड़ा कल्ह धोता में वेड़े रखिया आहिनि। हिकिड़ो वॻो हैंग कयो आहे, इहो कबट में वेंदा सभई। अञा त इहे सामान हिते पियो आहे जेको मां तव्हांखे ॾेखारियो। ऐं हीअ आहे मूं वटि हिकिड़ो कपिड़ो, आम मिलंदा आहिनि बाज़ारि में, गदनि जा कवर। हीअ डबल बेड जे गदे जो कवर आहे। हिननि में मसइलो हूंदो आहे थोरो थोरो डिफेक्ट हूंदो आहे। हिन जो बहितरीनु कपिड़ो आहे, कलर बि ॾिसो था, डिज़ाइन बि केॾो सुठो अथसि। सो हीअ डबल बेड जो गदे जो कवर आहे, जंहिंमां मां हुन जेके मथे मुंहिंजा फोम जा गदा पिया आहिनि, जंहिंजा मां कवर लाहे ऐं उछलाए छॾिया, छो त पुराणा थी विया, सफ़ा मेरा पिया लॻनि ऐं बारिश जे करे में घिम जी स्मेल बि थी वई। उहे हाणे मां उन्हनि जे मथां हिननि जा मां कवर चाढ़ींदमि। सो जॾहिं इहे कवर चाढ़ींदमि त इहो बि मां तव्हां सां शेयर कंदमि। बारिश जेका आहे थोरी देरि धुम मचाए हली वई, बंदि थी वई, पर झुड़ आहे अञा ताईं। ऐं मां फ़ौरन वञी जेको टब रखी आहे अङण में, त मुंहिंजो कुझु पाणी जमा थिए त जेके शेड में पियूं आहिनि कूंडियूं उन्हनि खे मां पाणी ॾेई वठां। ऐं हीअ व्लॉग मां अॼु जो हिते ख़तमु थी कयां। राजी मानी में चांवर आहिनि, दाल आहे आम जेका ॻाढ़ी दाल, ऐं थोरो चिकन फ्राए कंदमि। त इहो असांजो वरी छा हूंदो आहे त राति जो मां जेको बि ठाहींदी आहियां त सुबुह जो तारीख़ लंच में बि खणी वेंदो आहे। तंहिंजे करे मां कुझु न कुझु एक्स्ट्रा ठाहींदी आहियां त जीअं हुनखे सुबुह जो सहूलियत थिए। सो इहो हाल अहिवाल आहे, इहो कमु आहे। ऐं हाणे सांझीअ जी जेसिताईं ईंदी अज़ान, तेसिताईं जेको आहे मां कुझु न कुझु अञा कंदी रहंदमि। हमेशह हिमत हौसले सां ज़िंदगी गुज़ारियो ऐं परेशान न थियो, अलाह ते रखो। ज़िंदगी ॾाढी प्यारी आहे, हिकु दफ़ो मिली आहे, ॿीहर न मिलंदी। ऐं तव्हां यकीन कयो त न मां उदास गाना ॿुधंदी आहियां, न मां उदास माण्हुनि सां कचहरियूं कंदी आहियां। हा, उदास माण्हुनि सां मां एतिरी कचहरी कंदी आहियां जो मां हुनखे हौसलो ॾेई हुनजी हिमत वधाए हुनजी उदासी ख़तमु कयां, एसि ताईं। बाक़ी मां जेको आहे न, मूंखे मज़ो न ईंदो आहे नेगेटिव ॻाल्हियूं ॿुधणु, बीमारियुनि जा किस्सा। ठीकु आहे, इंसानु हिक ॿिए सां हाल ओरींदो आहे, पर हिकिड़ी हद ताईं। त पंहिंजे मथां तारी न कयो इन्हनि शयुनि खे। ऐं दिलि चए थी त अॼु मां वेंदे वेंदे तव्हांखे ॿ गाना हिकिड़ा ॿुधायां। हिकिड़ो तव्हांखे गानो ॿुधायां थी, पहिरीं ॿुधो, खिलजो बि न ऐं बोर बि न थिजो प्लीज़। 2 लाइनूं ज़रूरु ॿुधो। ज़िंदगी जा छोड़ दे पीछा मेरा, ज़िंदगी जा छोड़ दे पीछा मेरा, आखिर में इंसान हूँ पत्थर तो नहीं। हाणे ॿुधायो, इहा ॻाल्हि आहे? ज़हर लॻंदा आहिनि मूंखे अहिड़ा गाना, पर यादि मूंखे इन लाइ थोरो घणो ज़हर ॿुधाइनि सॼी उमिरि। मायूसी गुनाह आहे असांजे दीन में, असांजे मज़हब में। मायूसी कुफ़र आहे, यानी तव्हां मायूस थियो था जॾहिं त तव्हां कुफ़र जी हद खे था वञी पहुचो। मायूसी गुनाह आहे। ठीकु आहे, ॾुखिया ॾींहं, भला ॾुख तकलीफ़ूं बीमारियूं सभु इंसाननि खे ईंदियूं न, जीअरनि खे। मरी वियल त हर शइ खां छुटल आहे, क़बर जे अंदर जी ख़बर अलाह खे। सो हमेशह हिमत हौसले सां ज़िंदगी गुज़ारियो। ऐं मूंखे कहिड़े टाइप जा गाना वणंदा आहिनि उहो बि ॿुधायांव थी। हिकिड़ो गानो आहे मूंखे ॾाढो वणंदो आहे, सची ॻाल्हि आहे। मां पाण अहिड़े टाइप जी माई आहियां ऐं मां अहिड़े तरीक़े इन सोच सां ज़िंदगी गुज़ारींदी आहियां, इन करे मूंखे अहिड़ा गाना वणंदा आहिनि। सो ए ज़िंदगी ए ज़िंदगी ए ज़िंदगी ए ज़िंदगी, मैंने तेरे हर मोड़ पर दामन गमों का छोड़ कर पाई है एक ताज़ा खुशी। ए ज़िंदगी कीअं है न।
ज़िंदगी ॾाढी प्यारी आहे, ॾुखनि सुखनि जे बावजूदि, तकलीफ़नि जे बावजूदि, नेगेटिविटी जे बावजूदि पंहिंजे सिर्फ़ु ज़हन खे पॉज़िटिव रखो, सोच सुठी रखो, सोच पॉज़िटिव रखो, ऐं सभिनी खां वॾी ॻाल्हि पाण खे मसरूफ़ रखो। पोइ चवंदा आहिनि ख़ाली घर शैतान जो, ख़ाली दिमाग़ शैतान जो घर आहे। पाण खे मसरूफ़ रखो, तव्हां कॾहिं बि तंग न थींदव। नेगेटिव माण्हुनि खे इग्नोर कयो, हर वक़्तु दिलि में विर्द कंदा रहो, ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलियुल अज़ीम। मुसलमाननि जे लाइ, बाक़ी जेके नॉन मुस्लिम ॿुधंदा हूंदा उन्हनि जूं दुआऊं उन्हनि खे ख़बर हूंदियूं, ज़ाहिर उहो मूंखे न आहिनि ख़बर। सो अॼु जो व्लॉग मां इन सां ख़तमु थी कयां। मां तव्हांखे ॿुधायमि त मां कहिड़ी सोच रखंदी आहियां, कहिड़े क़िस्म जा गाना ॿुधणु पसंदि कंदी आहियां। उदास ऐं इहे बसि मूंखे न वणंदो आहे। मां बीमार थियणु न चाहींदी आहियां, मां डिप्रेस थियणु न चाहींदी आहियां कॾहिं बि। सो सची ॻाल्हि आहे, इंसान आहियूं, जॾहिं असां अहिड़े क़िस्म जी नेगेटिव शयूं ॿुधूं था त असां ते लाज़मी असरु कनि थियूं, कंहिं ते घणो थियूं कनि, कंहिं ते घटि थियूं कनि, पर कनि थियूं। सो आईंदा इन्हनि मां पाण खे निजात ॾियारिबी, सुठी ॻाल्हि इहा ई थींदी। सो मोकिलायूं था इनशाला वरी सुभाणे जे व्लॉग सां। अॼु मां शुरू में इहो ॿुधायमि त 13 तारीख़ आहे, पर अॼु 14 तारीख़ आहे। सो सॉरी, मूंखां विसरी वियो, ज़हन में न रहियो। ऐं हूअं बि जॾहिं खां मां जॉब छॾी आहे, 2 साल थिया आहिनि, मूंखे डेट ऐं डे यादि न रहंदो आहे, विसरी वेंदो आहे मूंखां त तारीख़ कहिड़ी आहे, ॾींहुं कहिड़ो आहे। सो बहरहाल इंसान आहियूं, भुल चुक जो त हाणे अलाह बि माफ़ थो करे। सो इंशाल्लाह मिलूं था अॻिले कंहिं व्लॉग में। तेसिताईं इजाज़त ॾियो, अल्लाह वाहे।